खो मसरी खो ना खइबे ते तो दिन भर बोका के साथ बगाल फिरता रहे। हमरा लगता है तोरा बोके से प्यार हो गइल। हां सर पढ़वा लिख बना खाली बोके आ बकरी के फेर में रह। हां बाबू तू ढेर जानला हम बोका बकरी के फेर में रहनी। अब हम पढ़ लिख के पास हो गइल बानी बहलिया बतानु खाली नौकरिया लाग जाता तारा मुंह। हां सर नौकरी के हमार झाट लगी अगर तो नौकरियो लाग जाई नु तो मुंह में मुंह तो एक बात कर ले मुंह में हगवाई हो ले। हां तो बाबू सुन लगा खोल के माने कान खोल के मुंह मुंह तो वाला हगवा वाला तैयार है का हम नौकरी लागे वाला बा। हां सर देखत है तो नौकरिया केंगा लागता सारे इतना पढ़ा लिखा के तो रख लेनी है सारे करा अभी ले सरवा का नौकरी ना लागत। का सिकिल भाई का सुबरे सुबरे गाला फाड़ के चिल्लाता रह का कहियो दुख अपन शिव बालक भाई एगो बेटो बाटे तो साला दिन भर बकरी के फेर में रहता साला नौकरी ओकरी खोजे नहीं खेजा। आओ ना शिव बालक भाई बैठो। ए कुर्सी और मंगाई बगैर गड़िया पर बैठ गड़िया पर का गड़िया पर बैठ जा का सिकिल भाई तू मजाक करेला मंगाओ मर्द कुर्सी और बैठल जा। अपनी भाई नो ऐसा तनी मजाक होला। ए बाबू कुर्सी ले आओ तो बैठा बैठा। का पापा हसी बालक चाचा के झाट ले बबुओ हम झाट छिले तो नहीं खेइनी बाकी तोर बियाह करावेल बन कहबे तो चल जा मेजी से। अच्छा तो ए बारे में हमारा पापा से बतिया हम जातनी हमरे जना रहे के जान तरह सिकिल भाई कुछ कहल जाओ तो का तारा बेटा के लोग बहुत संस्कार बा बाकी एगो बात खराब लागल बाप के सामने तार बेटा गाड़ी दे देला का करबो शिव बालक भाई आजकल डिजिटल जमाना बा लड़का सब के जौने मुंह से निकलता तौने बोल देता ना। अच्छा ये सब बात छोड़ सिकिल भाई तू अपना बेटवा के बियाह करब कि ना का करी शिव बालक भाई हमरा बेटवा के नु ऐसन रहन बानू कि कोनो बेटिया वाला अपन बेटी ना दिही काहे न कहत रहो सिकिल भाई तार बेटवा पढ़ल लिखल नहीं के का कहियो शिव बालक भाई हमार बेटवा तो पढ़ल लिखल बा लेकिन साला के नौकरी ओकरी नहीं जान तरह सिकिल भाई कुछ कहत का लड़की बड़ा कंटा बोला तारा बेटवा के अगर सरकारी नौकरी रहित नु करे से बियाह कर दे। जान तरह एगो बात बा आज ले कौनो से नहीं छुए। अच्छा दूर के तो बात बा लेकिन का करबा हमारा बेटवा के सरकारी नौकरी नहीं खेत का चपरासी के नौकरी लागी नु तो तारा लगे फोन करेम आ लड़की के सुनो बहके मत दी हम। जान तरह सिकिल भाई बाकी एगो राज के बात बा बोला बोला लड़किए के नु बाबू के नु बड़का चुकी बोला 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 अरे बड़का चुकी ए बात बोल ना बोल बड़का चुकी भूजा पकौड़ी के दुकान बा कोनो बात ना कम से कम समझिया ना जाम नु तो भूजा पकौड़ी तो खाए के मिली भिया बोल झाट ना झूठी पकौड़ी खाए के सपना देखे लो। चलो ठीक बा तब चलो तनी ठीक बा शिव बालक भाई देखिए रिश्ता हाथ से जाओ मत। चलो चलो पहले अपना बेटा के सरकारी नौकरी लगा लो तब भी आके सपना देखियो जा जा रिश्ता लेकिन बिचले के ना चाहिए। ठीक बा चलो तनी लेकिन कुछ कहता का बालक भईवा लेकिन झूठ ना बोलेला लड़की सुंदर बिया तो कर घर द्वार ठीके होई रहल बात दान दज के तो में हम बुलेट मंगबे करेम आ पटीदार से के गान फाड़ देम। करे बाबू तो नौकरिया लागी कि ना ए हमलार पकड़ कइले बारा तारा 10 20 साल के बोलला कि चलता हम नौकरी नहीं लागत भरले बानी त लगबे न करी। ये सरवा को फार्म भर देले हरी तारा से का मतलब बा हम फार्म भरले बानी तारा नौकरी से न मतलब बा तू तो द्वार बाहर तोर बाहर। नाम सागर कुमार पिता का नाम सिक्किम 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 छेदी। बाबू हमार सिक्किम का नाम है लेकिन छेदी ना यहाँ लिखल बा ओएंगे न पढ़े। करे सरवा क्वेश्चन लव लेटर अरे नाम तो सही है बा लेकिन ऊपर छेदी लिखल है का जरूरी ले रे लव लेटर कहां बा कैसे कहां बाबू नौकरी लाग गइल अब छोकरी ने बियाह करी। सर ज्यादा कुछ होके लागे जरूरी नहीं है अभी तो चिट्ठियां दे बनी अभी तो इंटरव्यू बाकी है बा। का इंटरव्यू क्वेश्चन कहां बा हम ना जाम अभी इंटरव्यू देबे साला इंटरव्यू ना देबे तो पास के होकबे रे नौकरी केना लागी अपने में गान कटवाल कर बोलो कि हमर 50 रुपया दे बस। अच्छा वो सब छोड़ बाबू
तोर इतना छोट उम्र में सरकारी नौकरी केंगा लागल? साला इतना बड़ गधा हो गल बा, अब जाके कहीं लागी कि ना लागी कोनो गारंटी नहीं के। सरकार एगो बड़का ऐलान कर रहे कि छोटी चुकी लेगा के दुगना पैसा मिले, बोले हम जवान करें। ये सब छोड़ा सा हमारे 50 रुपया तो समझाई। ले सरवा जी, चलो बाबू। सीख इतना छोट उम्र में पोस्टमैन के नौकरी करता, आते ते साला के चपरासियों को नौकरी नहीं खींच करत। जाए दो।